गुरुदेव भगवान की जय। मंत्र अभिमंत्रित करिन अउ कच्चा पिंड रहय तेला हंडी में रख दिन ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। समय बीते लग गे, येती रावण ह तो मंदोदरी लेग गे अउ तारा ला बाली लेग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे पंपापुर को, पंपापुर को बाली आगे भैया, बाली आगे भैया। तारा को लेकर, तारा को लेकर राज करे बाली, राज करे बाली। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। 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 अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा ला बाली लेग गे, है नी? राजकाज करत हे तब गर्भ बंटे हे का? ओकरो गर्भ रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी गर्भपात होइस तेला साधु मन हड़िया म राख दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन राजकाज करत हे बाली हा, त रावण के दिमाग खराब हो गे। अरे, मेरे भाई का भुजा पकड़कर चीर दिया, वो बेंदरा ल मरत ले मार दूहूं कहा। मैं पहिली बताएंव ना, जेकर ताकत जादा होथे, त अंधरा हो जाथे कि। है नी? पंपापुर आगे बाली, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली के नगर में रावण। अब अइस त बाली ओतकी जुवार सूर्य ल अर्घ देत रहय, ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः, अर्घ देत हे। ओतकी जुवार रावण कथे, ए बाली, लड़ाई कर, अल्ला लल्ला कहा। अउ अट्टहास कर दिस गा, अट्टहास करिस नहीं, त तारा के गर्भ रहय ते खसल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ बंटे रहय, अउ वो गर्भ खसल गे, गर्भपात हो गे। इधर आओ, दूसरा मत रखो तुमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भपात हो गे बाली, हाँ, सुनिस नहीं रावण के अट्टहास ल, कहे लगे, "ए, कतका लड़इया त रहा ना, पूजा त करन दे, पूजा करन दे, तहां लड़बे।" ओ फेर अल्ला लल्ला कहि दे दोकहा। गुस्सा के बाली पूजा करन नहीं दे दोकहा, कहि टाप ले धरिस अउ खनखोरी चपक दिस बाली, ले अब अल्ला लल्ला होत रह, मरत रह खनखोरी में। अब एक दिन थोरे जी, 6 महीना, 6-6 महीना चपक दिस एको कनी। कइसे? अब एती गर्भपात हो गे, कइसे करन, ए कच्चा पिंड हे, त महात्मा मन कहे लग गे, है नी? हाँ। राजगुरु मन कथे, एक काम करो, एला सोन के कलश में रख दो, अउ सोन के कलश में रखो, मंत्र अभिमंत्रित करिस, अउ बाली के, हाँ, पत्नी तारामती के जो गर्भपात होइस ना, ओला सोन के कलश में रखवा के मंत्र अभिमंत्रित कर दिस, पकही तबे में, हाँ, जीव पदार्पण होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलश बनाथन तेमे देवता के पदार्पण होथे नी, तइसने ओला सोन के कलश में राख दिस। अब मंदोदरी माता के गर्भपात होइस तेला साधु मन हंडी में राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दो गर्भ बंटे रहिसे अउ दू गति हो गे ओकर, है नी? रावण ल 6 महीना ल खाट में दबाए रहिस गा, रावण कथे फोकट अल्ला लल्ला केहेंव ददा। आन दिन गंगा जल में नहावे तो पसीना में नहाथे दोकहा। बाली भुला गे। एक दिन कटकटा के चाबिस अउ टांगिस नहीं, फटांग ले गिरिस पल्ला। रावण अला ला ला नहीं किहिस ओ। अउ दूसरा दिन नरियर सुपारी धर के आगे, सीताराम गंगा जल खा। बाली कथे ते त अला नहीं भाई, अला ला ला भुला जाओ किहिस ओ। उही दिन ले गंगा पार हो दोनों झन, अउ दोनों झन साढ़ू तक। कइसे? दोनों बहिनी शादी करे त साढ़ू नहीं होही वो, सुकुरदुम हो जाता। कइसे? भाई अब दू झन माता हे, दोनों शादी करी त ओकर घर वाला मन साढ़ू तो होही का? मंदोदरी तारा बहिनी, कइसे? अउ शादी करे त रावण अउ बाली दोनों झन साढ़ू, अउ कनखोरी में झन चपके के नरियर धरा दी, गंगा पार बन गे। गंगा जल तक के दोनों झन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भ बंट गे वो हंडी में, अब ये हे सोन के कलश में। हाँ, ये रावण भाग गे, वो दिन ले मित्रता साध दिस। काबर? अपन बल के बरोबर रथे नहीं, तेकरे संग मित्रता साध दिस। कोन ह? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भगवान राम मारिस बाली नहीं, तो बाली प्रश्न कर दिस, महाराज, मैं बैरी सुग्रीव पियारा, कारण कवन नाथ मोहि मारा। मोला कहि देते, है नी, मोला बैरी बना दे अउ मार दे महाराज। अगर ते कहि देते रावण हा लेग गे मोर पत्नी ल कते नी, तो रावण ला लंका ल केचकत नान देतेंव तोर करा। 6-6 महीना ले कनखोरी में चपक दे रहे। कइसे? अइसे किहिस नहीं, कहे लग गे बाली, हाँ, ते अतक पाप करे हस, तेला गनहूँ ना, हाँ, ते भवसागर में जियेच ला नहीं सकत ते। पाप अतका करे ते, कइसे? हाँ? बड़े छोटे भाई मार के कुदा दे, ओकर बाई ल अपन घर में राख ले जबरदस्ती, कइसे? अइसे अइसे पाप करे ते, कई ठन पाप। अइसे किहिस तब तो कहे लगे, हव महाराज, अब ते कबे जिया देथों कि नहीं बाबा, अब बदनाम हो गे, जग जाहिर हो गे। ओतका दिन ले मिहिक से जानत रहेंव, कहत रहेंव, तो दुनिया जानत हे, अब ते जानत हस, मतलब सब जानदारी। अब ये पाप के बोझा लेके मैं नहीं जिए सकों, अच्छा करे कान मारे ते कि भगवान। कइसे? अब मारत मारे, लेकिन मोर, हाँ, लइका ल ते राख ले, अंगत ला नहीं दे दिस ओ। हाँ, अइसे त पाप ह उजागर होथे नहीं, तहन आदमी बोझ लगथे। कोनो नहीं जानत हे कथे, हाँ, दुनिया ल देखत हे ते नहीं जानी। सबके पाप के खाता ओकर करे, पुण्य करबे तेकर खाता ओकर करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रसगुल्ला चोरा खाबे तहू लिखाथे, भोरहा मत रहबे ते। कइसे? सब झन ल एक ठन देबे अउ ते दू ठन खाबे त नहीं लिखाही। कइसे कथों छठी वाली मन ला का? कई झन उसने दूसरा ल देत रहे, लब ले खा देथे। बने लागिस बहिनी के, वो तरसत रही हो। एक जगह उसने होई त कहा, तुंहर गांव नहीं कहा बोल गई हो। वहाँ दूसरा गांव छठी में कहा, एक झन ल देत रहे नाश्ता, एक दिन बहिनी कही, वो टप ले रसगुल्ला ल वो खा दिस। अउ कइसे करथस ये कहा, तो ओकर जी आखर गे बिचारी के। ओकरे बर थोरे नानही गा एक ठन रसगुल्ला ला। कइसे? तो वो सब लिखाथे का वो उदाहरण हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सोन के कलश में राखे हे कन्या मंदोदरी माता लंका में निवास करे हे, तारा सुंदरी पंपापुर में, है नी? अउ पूजा पाठ करे ती करे कलश ला राख दे, गर्भ हे, पवित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो मंदोदरी माता गर्भपात होय तेला साधु मन अपन, हाँ, आश्रम में राखे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, वही समय में रावण कथे रे, टैक्स वसूल करके लाओ, जाओ। तब तो रावण के दूत मन राज राज में टैक्स वसूल करत हे, है नी? दिग्विजय रिहिस ना रावण, त साधु मन कर घलो का गे, कते साधु? जे हड़िया राखे ती साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टैक्स वसूल करे बर साधु मन ल कथे, टैक्स दो। कथे, हमन का टैक्स देबो दादा, सब दान दक्षिणा देथे ते हमन जग करत हन। कइसे? अउ हमन का टैक्स देबो? कहे लगे रावण के राज अउ टैक्स देना पड़ी। खोजो रे आश्रम, खोजिन त उहाँ कहीं नहीं ना, हड़िया तोपाय रहा, उही हड़िया कहीं राखे होही धान चाउर, चलो धरो, खोल दिन ओला गा, मंत्र अभिमंत्रित रहते। एला झन खोलो, कथे, काबर नहीं खोलबो? इहाँ राखे हो सब दान दक्षिणा वाला ला कहे। खोल दी। कइसे? अब खोलिन ते कच्चा पिंड, कुछ नहीं हे। अइसे किहिन वो साधु मन ला कथे कर रख कर लेगो टैक्स वसूल। काच हाथ ला काटिन, अउ उही हड़िया में जे कच्चा पिंड रहे नी, उही हड़िया में साधु मन के रक्त ल झोंकिन गा। साधु मन क्रोध हो गे, वाह रे दुष्ट रावण, संत महात्मा के रक्त ल टैक्स वसूल करत हे, जा मेरा श्राप हे, ये रक्त जहां जाही, रावण के विनाश करही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे क्रोध में बनकर साधु जन, अरे रावण को श्राप दिए थे। हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। ये बात हे सुंदर। रावण के सैनिक मन ओ हंडिया लेके चले जात हे। रावण कथे, "रे हंडी क्या है?" कथे, "टैक्स वसूल करेन महाराज, साधु मन कहीं नहीं दीन।" हाँ, शाबाश कहा, शाबाश नहीं, श्राप दे। कइसे? ये रक्त जहां रही, रावण के विनाश करी, त मोर विनाश करे बर नाने हो तो कहा एला। चलो लेगो एला। त कहां लेगन महाराज? कथे, एक काम करो, एला जनक के राज में गड़ा देव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनक अउ रावण के नहीं पटत रहे उधर, काबर दोनों शिव जी के चेला हे, त रावण अउ जनक। त जनक अउ रावण में एक दिन शास्त्रार्थ होइस ना, त जनक जी ओला हरा दिस गा रावण ला। हाँ, भले छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता रिहिस, लेकिन जनक करा रावण के ज्ञान नहीं चली, वो प्रतिशोध नहीं सो। हाँ, एक काम करो, ये हंडिया ला जनक के राज में गड़ा दे, ओकरे विनाश हो जाए कहा। या श्राप ह रावण ले मिले हे, दूसरा के विनाश होही वो, वो हंडिया कहाँ चो गड़े दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो श्राप का दे, हंडी जहां रही, रावण के विनाश करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओला जनक के राज में गड़ा देव किहिन गा, गड़ा दी। हाँ, गड़ा दूं रे, लहुट के झन देखहू कहा। गुलशन हमारा आवे, गुलशन बोला। बइगा मन उसने ठुआ करथे नी। तीन सैया म छोड़ देबे, कर्जा मौली मुड़ा डहार कहे। है नी? अउ लहुट के झन देखबे। अइसे कथे नी? हाँ, ये सब रावण के प्रवृत्ति हे, मैं बता दे। जतका टोनहा जादू, काला जादू हे ना, ये सब रावण में निपुण रिहिस। त तो डर्राय वो देवता मन। टुनटुन मुनटुन वाला नहीं तो कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। ये सब रावण के प्रवृत्ति हे। अब उसने बोले नहीं सकत दे, कोनो ल कहि देन तो उन्हें सो दे, जेल हो दे। बोरहा मत रह। नहीं, ये वाला बात नहीं हावे गा, लेकिन वो लोग भाई ओकर प्रमाण नहीं दे सकत हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इसने भी रावण। हाँ, ये तीन ही तेती तोला खरीद दो गोरे वाला। त तो अल्लाह ला कहा बम खत्म। नहीं सकत हे ओकर संग देवता मन थर्रा जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, श्री केवल राम, दुखिया बाई, सेवक राम, संतोषी, सब परिवार के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला जनक के राज में गड़ा दिन ओ हंडी ला, अउ जइसे हंडी गड़ी समय बीते लग गे, का हो गे? अजी 12 बरस, 12 बरस अकाल हो गे भैया। अकाल हो गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। गणराज जी, जय हो गणपति जी। गणराज जी, जय हो गणपति जी। मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। मंगल मूर्ति गणेश। याही मन तो ठेलहा हो गे, चलत तो हे बने कही। भजन ल गाओ, सब ल ताली बजाना हे जोरदार। तब कान्हा माई डियर मस्ताना, कान्हा डिस्को हे। डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं कहूँ मन शुरू करत हे। हाथ ऊपर जोरदार, सब ल भजन हे। कान्हा my dear मस्ताना, कान्हा my dear मस्ताना, आएगा दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना। ये हाथ ले से टांगो का, वो तरी डहर मुड़ी ल गड़िया हे ना, समझ जाए, मैसेज करत हे। अभी अब सौंहत ला देखतीन त मोबाइल ला कार देखत हों। अउ कम से कम कथा खोत ले तंते तंते झन देखो, मैं जान डारत हों, भोरहा मत रह। तुंहर गांव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चरात हों। कहे ना, मतलब समझ गए, अइसे अइसे करा तो हम। हव, ये जब ले टीवी आहे ना, सब डोकरी बिगड़ गे, भगवान कसम। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे, दुख के कारण। वो टीवी मोड़ा दे रथे भाई, डोकरी मन। डोकरा बाबा कहा, "चल ना वो भाग देबे," कथे, "रहा ना, एक भाग बाँचे हे, काय हे, साथ या साथ निभाना हे।" हर तोर दुख ही, वो टीवी निभाही, तुम डोकरा निभाही का। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़ गे। हव, घर वाला ल खाय ल दे दिस, मोबाइल धर के छत में चघ गे बहू। हव, "हेलो, क्या सब्जी है?" ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भीख मंगा हे वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे नी। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद है। मैं नहीं कहा कम मोबाइल मत देखो कहिके, लेकिन कम से कम कुछ समय के लिए तो कम से कम भगवान बर, है नी, बंद रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दारी अउ मुड़ी गड़ियाही नहीं, मैं अंग्रेज बताहूँ। नाम नहीं जानहूँ तो लुगरा कला लग जानहूँ। वो जान डारिस मोला कहाथे कहिके, मैं ओकरे दहा ला देख के नहीं कहा, मोर खासियत हे। ऊंच ला देख के कभी नहीं कान खाए सही लागथे, है नी? त मोर खासियत हे, एती गलती करे रही ना, त एती ल देख के कहूँ, तहन जान डार तुमन ए धार के कहे। अब एती रही नहीं, त एती ल देख के कहूँ, तहन जान डार ए धार के कहे। ऊंच ला देख के कभी नहीं, वो टूंग ले उठे, वो घर रेंग दी। नर्वस हो जाही त कैसे करबे? ओकरे सेती हम मन ला बना बुनी चले लागथे। वो समझ घलोक जाए अउ बइठे घलोक रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ गड़ही वहा। मुड़ी ल अइसे कथे। इधर अउ गड़हू त फेर सोचे रहूं, मैं अंग्रेज बताहूं, देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो जब ले हंडी गड़े हे ना, 12 साल दुकाल पड़ गे ददा, ठुआ होहे ना, काबर? साधु मन ठुआ करे हे, रावण बकल जाए कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? ठुआ ल खूंद डारबे त शरीर में, हाँ, दुख हो जाथे। त इसने बूता तो राज में गड़ गे गा, अउ राज में गड़ी तब 12 साल दुकाल पड़ गे, अउ दुकाल परी तब एको साल परही दुकाल कहिके जनक जी कहिस जब जनता ला, "इंचे खाओ, इंचे कमाओ" कहिके। वो तो 12-12 साल दुकाल पड़ गे, पानी बूंद नहीं हे जनता मन ला। हाँ, अउ राजा सोचौल हो गे, "हे भगवान, है नी, ये 12-12 साल दुकाल हो गे, अन्न के दाना नहीं हे, अब ये जनता ल काला खवाओं, अगर ये मन दुख भोगही त मोला नरक भोगना पड़ही।" अइसे कहिके जनक ला, हाँ, सोचौल हो गे ददा, गुनौल हो गे जी, जनक राजा ला गुनौल हो गे। गुनौल हो गे जी, जनक राजा ला गुनौल हो गे। गुनौल हो गे रे, गुनेल पड़ गे ना। गुनौल हो गे रे, गुनेल पड़ गे ना। गुनौल हो गे ना, राजा जनक ला गुनौल हो गे। गुनौल हो गे ना, राजा जनक ला गुनौल हो गे। लइकापना ला गवा डारे खेल में। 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 जवानी जल गे जी काम के डब्बा तेल में। जवानी जल गे जी काम के डब्बा तेल में। लइकापना ला गवा डारे खेल में। लइकापना ला गवा डारे खेल में। जवानी जल गे जी काम के डब्बा तेल में। जवानी जल गे जी काम के डब्बा तेल में। अउ खटिया परे कहत रबे ददर ददर हाय। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। राजा जनक ला गुनौल हो गे, कइसे करों? तब गुरु कर जाना पड़ही कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जनक के गुरु कोन हे? शंकर जी। भगवान भोलेनाथ के दरबार चले लग गे जनक जी महाराज गा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल।